काजल, ए काजल, ए क्यों गल पाड़न लाग रही? के हो गया? मैं न्यू कहूँ, चल मैं ये गोबर नै लेके चालूँ हूँ, अर तू थाप ए इसनै। ले, तेरे पे यो गोबर भी ना थपे के? मतलब अपनी गेला गेला बरात लेके जा है, मन्नै अपनी गेला पुंजड़ के बांधे लेके जाओगी। तो मैं गेर कै आण लाग रही है, छोटी बात सै के? पाथ कै तो तू भी आ सकै है। अच्छा, तेरे हाथां में छाले पड़ रहे हैं, तू पाथ, तेरे के हो गया? तू पाणी लेण जावै जब तेरी गैल डग डग करते जाऊं हूँ। तो इतना पाणी पियो हो थम, जब गेला जा है, मटका तो लेणा पड़ेगा पाणी का। तू दूध कोना पींदी, मैं दूध भी ताता तेरा जावै है। मैं तो टाल मार दूंगी पीण की बेबे, जो इतनी जलै है ना। तो पाणी तो पिया ही जाओगा, मैं तो पीऊंगी दाऊ। हाँ, तो पीवेगी तो बेबे ल्याणा भी पड़ेगा, मटका लेके गेल गेल हो लिया कर। उस बात का तो कोई टॉपिक ए ना उठ रहा है। यो दो चोथ सैं, ये ले जाण में तन्नै मौत आ रही है, कित के भीम जामेगी तू? तो बेबे डांगर राखेगी ना, तो ये गोबर भी गेरना पड़ेगा। मेरे माथे में की फूट रही है, मैं डांगर राखूं? मन्नै तो को डांगर राखे ना, राखै तेरी दादस, उसका माल टक्कर जा कै न्यू कह बेच दे खोलां नै। मेरे तै पहलां आई थी इस घर में, या टक्कर तन्नै को मारी निकल। हाँ। अर तन्नै बेरा है, उसके बस का बोझ का काम कोनी ना, यो भी कर ले बात पे। पे, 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 पे। मन्नै बेरा है, मैं तेरे तै पहलां आई थी, तेरे तै पहलां आके इतना कमा दिया मन्नै, के इब तेरे जी ना आवे है काम में। मन्नै तो किते ना महल खड़े खड़े दिखते तेरे। ये के है? ये ढूंढ किसने? ये पहले के बन रहे हैं। अम्बे, तेरा बाप बणा के गया था, तलाकण मेरी। तन्नै आई नै हो गए उरे 20 साल है, तन्नै कर दिया सबकी में। 5 साल कमाया है इस घर में, जब आकर गोबर मिला तन्नै। शान ने करया तेरे लोग पे। बरोबर नहीं है, आधे हिस्से का काम करेगी। करण लाग रही हूँ, करण लाग रही, तेरे लोग का पेट भरण लाग रही, टिफिन पैक करके मैं दूं, बणावै दादी है तो क्या हो गया? फिर क्या हो गया? आधी आधी फालतू पर मैं भी करूँ हूँ। और के बात, इब तीसरी आ रही है, उस पर करवा ले, तो मैं को ना करती। ना करती तो मेरे बां में गू खा ले, मन्नै क्या मतलब सै? वो तो तन्नै बणा रहा और तू खा ले, गेर के मैं भी कोन्या हूँ इस गोबर नै। हे भगवान, इन घोड़ियां नै खून पी के गेर दिया। हाँ भाई, ये बैठ के बस के कोनी के थारे, हैं? अक ल्यां की छाननी छोड़ दी। बैठ के? अपणा कड़ै बैठ के सै, आपां के को जमींदारा करां हां। ये लुगाई कोनी बैठ के सै ये। लुगाइयां नै के कर दिया? अरे के हो गया दादी? सीक दड़िन का नाथ घाल ल्यो। के हो गया? अरे गोबर तड़के का सांता ही पड़्या रह सै। दोनों की दोनों लड़न खड़ी हो जा सै, तासड़े बगा दे सै, पाणी नै भेजूं, भांडे फोड़ आऊं सै, हैं? अरे गोबर लेके जाऊंगी तो किसे होकर हम बगा आऊंगी, गली में जूत बजा ले सै। तेरे बस का सै के ना किमे, ये लुगाई डांटणा कोनी के? दादी, ये बिघन के बीज भी तेरे बावड़े सैं। इन्नै न्यारी न्यारी क्यों भेज्या करैं? तैं घर तै इनके सींग हलजवा दे हैं, गलियां में तो ये कराएंगे कलैया। शाबाश बेटा, बहुत बढ़िया बात कही तन्नै। यो मेरी बात का जवाब ना था, तन्नै न्यू कहनी थी कि मैं कहूंगा काम करेंगी क्यों ना। इब सारी उम्र मेरे पर ना करया जा काम, मेरे तो गोडे रह लिए। मैं को किसे की बहू नै कहूं ना, अगला तो कह, वे आपकी बहुआं नै कहेंगे। तेरी नै तो कह ले। मेरी नै? वा एक तो काम में कोन लागी सै पटराणी। अरे क्यों लहू पी राख्या सै, कोई दिन मैं मर जांगी। कितने साल हो गए इस घर में धंधा पीटदी नै, ये गोडे कती जवाब देगे ना, मैं तो गोबर भी गेर आंदी, आगा आगा इन रांडियां का मैं काम करूं सूं, शर्म आणी चाहिए तमनै। तो कह इसनै, इसकी बन्नो नहीं आई है काम करेगी। मेरी तो सारयां में पहली आई थी और सारयां में पहली धंधा फूकण लागी थी, कितना काम करे। अरे इब ये दोनों मैं जाणू सूं तेरी बहू नै भी, तन्नै भी। ओहो, तू तो सारे देश नै जाणै है, जगत गुरु, डांट गात नै। ए, तेरा तो बन्नो के आई है, तू तो डटे कोन डटदा। समझा ले ना अपनी बहू नै। क्यों समझा लूं? पहलां करे टीप के बिजली पड़गी फेर। क्या हातर करे? थारे लिए तो बैठ जाओ, पटरानी बन जा। अरे रहण दे नै, रांड का गुलाम है। भाई गुलाम। सूं मैं, तू अपनी लुगाई नै कोनी कहवै? कोनी कहूं, क्या तर कहूं? सारी उम्र थारे गू मूत करी जा के वा। एक काम करे, चुन्नी छोड़ दे उसनै यार, चूड़ी पहर ले तू। अच्छा, चूड़ी तो तू पहर ले, वो महारानी नै बाहर ना नहीं काढां, तन्नै पहरनी पड़ेंगी, पाजेब भी पहरनी पड़ेंगी। कोई बात कोनी भाई, मेरी लुगाई तो फेर भी करे है। ओहो। उसनै आई नै कै दिन हो गए? अरे डटो, डटो। खूब करे है भाई तेरी लुगाई, इतना काम की नाट जा। लगता है, सुणदा ही कोनी मेरी। मैं बताऊं के? ये लुगाई इतनी सर पर धरेड़ी अच्छी ना होंदी। मैं तो न्यू सर पर धरूंगा। अरे ये सोने की कोनी बणा, जब भीतर रोक दोगे तो। देखे, जब हम ना काम करां ना, तो किमे महलां में बैठो और ना, झूपड़ियां में पाओ और तमे, और किमे नहीं इतनी जमीन किल्ले पावर। दादी, और किसनै कहण लाग रही है तू? रहण दे, ना कहो इसनै। इसनै कह ले, यो करवाओगा आपकी बहू का काम। मैं तो कह ही दूंगा जब। ओहो, डटिया, कह दूंगा, कह दूंगा मैं, फर्क सै के? उड़ै जांदी तो इस तरह हो जा, जणै मुस्टी बे के छोड़ राखी हो ना। अरे डट जा। हाँ, डट जा। रांडिया सही हो, रांडिया। इतनी गुलामी करा सा नहीं हो, एक दिन तेरा ही भोबरा। अरे मन्नै मेरी लुगाई भूंडी कोन लागदी, ठीक सै, मैं कोनी कहूँ। इसका के लुगाई सै? हम के कदे लुगाई थे? तेरे दादा की लुगाई थी मैं भी, आगी समझ में? और सट्टा गेल मारया करदा, और खेत में रोटी भी दे के आंदे, लेट भी हो जांदे ना, और सारा दिन लामणी भी करदे, खाद घास पाट दे, सारा काम करया करदे, फिर? रोटी सर पे लिया करदे गधा की ढाल। फिर के करां तू इब? मैं के करूं? मेरी बहू पर गधा मूसली कोन करवाई जा, मन्नै तो बता दी दादी, सीधी बताऊं मैं तो। पक्या पकाया मिला सै ना, लप लप खा लियो सो, गोबर खा लिया करो इसतै अच्छा। और किमे, फिर यो क्यों गेर के आया करो, सारा घर खा लिया करो ये गोबर ने। तू ये खा लिए। तो शालू तै कह दे, आ जा। शालू तै कह दिया। और रांड के गुलाम, अर मेरे तै कह सै। अरे सारी उम्र बिचारी ने धंधा फूक देओगे, इब ये दो आगी, इन पै काम ही कोन करवावे। दूध भी हो गया ताता तो। भाभी, शर्म नाम की चीज सै कोनी? ना, सारी शर्म तेरे दे राखी है भगवान ने। बात बोल के सै। मैं नु कहूँ हूँ, वा दादी पाणी प्याण लाग री डांगरां तै, थारा हाड़ पाट रहा है? मेरा तो हाड़ पाट रहा है, तेरी लुगाई ने कह देने। भाभी, तन्ने अच्छी ढाल बेरा है, उसकी तबीयत खराब रहे है। वो बीमारी का ही घर सै, तो अपने घर ने रवे, क्या खातर ब्याह करवाओ थी? उसने बेरा होगा, सासरे में आए पाछे काम धाम करना पड़े है। भाभी, उसका इतना ब्योंत कोनी जितना वो काम करे है, समझ गई? तन्ने बहुत बेरा यार, तन्ने बहुत बेरा पड़ गया, कितना काम करे है। तो पहले उससे तो कही थी। कदे भाभी करती ना दिखी तन्ने काम है। सारा कुणबा की रोटी पोवा। फिर हमने कदे पोई ए कोन्या, और जोड़ तू न्यू ए हो गया, बड्डी ना 5 साल हो गए, 3 साल मन्ने देखती ना हो गए। कर दिया मेरा, मेरी दादी ने करे, जो भी किमे मेरा करे, समझ गई? के ना करा तेरा, कॉलेज में जाया करता, तड़के ठीक को दिया करती, न्यू करे करा ने बिसरा दो, 100 बार बिसरा ले। डट जा, डट जा, जानू सूं थमने। तू किमे कोन जानता, अर मैं न्यू कहूँ इसी बन्नो की मेरा ना मत बने, उसने किमे काम धंधा लगा ले, बढ़िया रहेगा। मैं न्यू कहूँ उसकी इतनी मेर में ना टूटे, ना तेरे सिर पर चढ़ के नाचेगी। वा किमे ना नाचे भाभी, अरे हद तै ज्यादा काम करे वा। उसका तो काम दिख गया, बन गया ना लुगाई का गुलाम है। वो तो मन्ने बेरा है, कौन किसका गुलाम सै, मेरे तो बताने की जरूरत ना है। कोई किसका का गुलाम कोनी, तेरी लुगाई तो लुगाई और औरां की तरियां किमे कोन लागती। अरे रहने दे उन्हें थामी। ओ हेलो, आस्ते बोल ले, क्यों डाटा बिना काम? अच्छा तू भी आ गया के? क्यों, मैं कित जाऊंगा इब? आ गया के? ले ले मेरी इसकी। तो मेरे लेने वाली कौन सी बात है? ये तू मन्ने न्यू बता दे, दादी की उम्र सै के काम करने की? फिर तेरी लुगाई ने कह देना, वो कर लेगी। वो तो बतेरा करे है। तो हम भी कितनी बार कहूंगा? अरे क्या कर दिया उसने, ईसा न्यू बता दे एक बार। वो कुर्ते में पूछ ले इसने। अरे तू बता दे, इससे पछे पूछ लूंगा। अरे दादी काम करने लाग रही, डूब के मर जाओ। अरे तू लग जा फिर, तेरे हाथ कट रहे हैं। के हटे, कर दे लुगाई है जू। तू एक और की देता, जब मैं बोलण लाग रहा है ना, इसकी कड़ै हिम्मत थी मेरे सामने बोलण की। बात सुन ले रहो, इब तो कह दी है, अगर कुछ नहीं कह देगा इस ताई। जब घर का काम नहीं करेगी ना तो कहूंगा मैं। मैं तो कती कोना करूं, और बता के कर लेगा तू मेरा? तो म्हारा सिम रह गया सारा। फिर म्हारा सिम रहा है। तेरी बनो शीशे में जुड़वा होगा, बोल दे उसने। तू तो कसूती मेरे ले भाई। अपनी लुगाई तो क्यूकर कह देगा, वो संदीप हो गया। अरे तो सिर पे बिठा रहा है, उसका क्या है? अरे कौन सी सर पे बिठा ली मन्ने? अरे तो सारा घोटण ला रहा, संदीप का नाम वो खेत में भी जाओ सै म्हारे गेली, समझ गया? हाँ, जाओ सै, अच्छी लाग क्या होता मी? ओए, ना तो 1.5 महीना भी ना होया है, जा पहले यो खेत में ले गया, ऊपर नोने रहने दे, खेत में जांदी भाभी, बरसम कौन ले आओ सै? मैं ले आऊं सूं। पिटकी मारना है की बे? अरे, 70 रुपए का के बोल रहे? हाँ, के बोल रहे? गई बित्ते खानदान के हो। लगा ले टेप मुंह का। इससे खानदान का तू है कि मैं न्यारा कोनी उतर रहा। कोनी आओ इसका समझ में कद्दे भी, कितना कह ले इस ताई। समझ में तो तेरे भी कोनी आती, तेरा पहला मैंने नू मुंह किया था, ये क्या बन्नो आए पाछे, किससे के काबू का कोनी आ। इब क्यों ऊंची बोलण आ रही है, गया वो। और मैं तो न्यू चाहूँ था बराबर ही हो जाओगा, ठीक से घर बसा लेगा। मन्ने के आडे खुट्टे रो पाया पछे भी हो। कर दिया ना बराबर यार, इब यो मेरे सिर पे चढ़ के नाचा है, किसा ना आदमी आदमी कोन थापता यो। तेरा आस ना आण दूं मैं, तू चिंता ना कर, अपने आप संभाल लूंगा इन्हें। संभाल देगा, देखण लाग रही हो तो मैं किसा संभाल देगा। तो स्याणी तेरी मेरे में बोलूं हूँ हमेशा तै। फिर मेरी मेरे में बोल रहा है तो इन ते बेशक न्यारा हो जा, मेरी पार कोना पड़ती इनकी गैल। बाबू ना माने या बात, न्यारा हो जा। लमासा काट दी है। अरे उरे मिला तू दिए, मैं एक बार फिर खेत में जाऊं, डांगर उजाड़ करेंगे ज्वार ना। नरसिंह। आ जा भाई जेपी। अरे आ गया। ताई राम राम। राम राम भाई। और ठीक ठाक है? भाई, के ठीक सा? ठीक के और तो क्या नाम और? के बात रे, क्यों माड़ा माड़ा बोल दिया? अरे मेला छोरा ब्याह रखे यूपी में। हाँ। वो किमे रोला कर देगा बहू गेली, वहाँ जाके बैठ गई भाई। मैं तेरे धोरै काम में आया था। अच्छा। आजकल भाई इन बहुआस्यां का करड़ा काम हो रहा सवेरा ने। घर बसाण का कोई तरीका न्यारा ही लेना पड़ेगा कि ये के करके छोड़ेंगे। ये उसका बाप का फोन आया था, बोला तुम दो आदमी आए जी हो, तो भाई तुम चालना पड़ेगा मेरे लिए। अरे भाई, किसी बात करे सै, नरसिंह का जाए क्यूकर काम चालेगा रे? खेत का, रोटी ल्याणी, घर का, इन डांगरां का, सारा काम इसे तो करना पड़े सै। एक दिन व्यापार ना पड़े, म्हारी तो भैंस भी धार ना देगी। ताई, यो काम भी जरूरी है। रही काम की बात, तीन तीन बहू हैं, कर लेंगे घर ने। भाई ठीक है माँ, बहू घर का संगवाली वो थोड़ा से के डांगरां के सानी रे, पाणी रे, धार डोका काढना, फिर खेत में तो भरोटी, न्यार काटना है, सारा मेरा ये काम सै। भाई नरसिंह, ये तो रोज ये काम सै, अर चालदे रहेंगे। ये न्यू बता दे, तू जागा तो अब उल्टी आ जाएगी भाई। अर तन्ने बेरा, मतलब ज्ञान कोनी क्या का, घर में बड्डा है, तू ये काम आ मार सारी आने। अरे, फिर उस फूल न ले जा, वो फूला भी तो ये काम करे सै, बड्डा स्याणा है। Our new कहा करे घणी पंचायती माणस तो सुलझेड़ी बात करया करे सै। ताई। हाँ, बहुआं की बात करे है यो। अब बहू, तीन तीन बहू सैं, काम बढ़िया म्हारे आली ले जा भाई, तीन सैं, our new खैड़ बाजै सै, वो झोटे लड़्या करें ना बाहर खागड़, उन जितना तो हंगा सै खाखा की उनमें। ए अर वा एक नई नई आई सै, वा जमा की चूचा कानी हो री सै, न्यूए ना सोचदी ला कि मैं काम सीखूं कि ना करूं। अर दो सैं, उनकी तो तन्नै बेरा है, गालां में खैड़ बाजी जा सै। बहुआं के तो राम के नाम सै भाई, आजकल के छोरे तो रांडे रह जा तो ही ठीक सै। ठीक है ताई, मैं फंस गया यो, 2 लाख रुपये लाग गए और जांदी रही। बेरा ना तो संस्कार इसे सैं कि बेरा ना भाई बाल इसी चाल रही सै, बसण का नाम कोन्या भाई, ये वृद्धाश्रम भर दिए, एक आधी आ जा सै तो उन बूढ़ा बूढ़िया नै कोनी टेकण दे, उन काढ के छोड़ दे। भाई म्हारे या छोटली नै बेचारी नै जिसा ज्ञान सै, या म्हारे तै थोड़े सुथरी ढाल टूक टाक दे दे, चाह पाणी की पूछ ले है। ना वो बड़लियां ही चाले ना, तो हमनै तो पाणी भी घर का नसीब कोन्या, पर घर का काम काम बाटा हो सै। भाई सारी जाणू हूँ मैं के बाहर का। अरे फिर फोन फान पर बात कर लेंदा कि बणदी दिक्कत सै तो चल्या जांदा तू। ताई, बोल्या मरया क्यूं, बोल्या सांस कोनी आया, यो एक काम और तो मैं क्यूं आऊं? अरे। अच्छा। अर ताई 2 दिन लागेंगे, जाणा पड़ेगा नरसिंह मेरे के लिए। भाई तन्नै भी आड़ै आसपास में किते ब्याह देंदा, तन्नै भी यूपी जाके धरती ओटी। आड़ै ब्याह वार तो मैं क्यूं जाऊं इतनी दूर, होया कोनी जब भी तो फूकणा पड़्या उड़ै हो। भाई 2 दिन खातर तो ना जाया जा, 2 दिन तो भी घणा हो जाएगा। भाई नरसिंह, मैं पूरी आस लेके आया हूँ और आस पर नाट्या नहीं करें। किमे बात ना ताई, चला लियो काम। देख रे बेटा, सै तो मुश्किल काम उरै आला तो, यो मन्नै करणा पड़ेगा, दुख सुख पाए की। फिर रोटी तो मैं काट जाऊंगा, इनको डाल चलना है। सवेरे चलांगे। सवेरे बस तो सांझ नै ल्या के तड़के की परसों की मैं काट जाऊंगा। अपने गेर लिए ना ये, ना तो तेरे पोते ल्यावां, अर बहू सै बहुत बढ़िया। क्या एक हाथ कोनी लाऊंगी? भाई, ढूंगा जो बोए थे मन्नै तो, अर वही काटणे पड़ रही सै, मन्नै के बेरा था। वा तेरी बहू ए चोखी थी, कम तै कम भाज भाज सारा घर नै संभाल तो रही थी। ताई, बोल्या कर्मां के लेख, उगाड़ उगाड़ के देख, ये कर्मां के लेख सै, बहू कोनी ये। सही कह सै भाई। हाँ। बाहर दूर किसे पे कढवा लिए, इसका भी बहू का काम सै, दिखा बस जा तो अच्छा है, काम हो जाएगा, लो हो आऊंगा, मेरे जाया तो आवे सै। ताई, भाई समझदार सै और समझदारी की बात करेगा, के बेरा उल्टी आ जाएगी बात। ले भाई, थारे सीधे दिन आवैं सैं तो पा लेंगे दुखी सुखी। सवेरे चालांगे, रात लागेगी, परसों उल्टे आ लेंगे। चाल पड़ांगे भाई, फिर एक चीज सै। हाँ। समझदार आजकल मर रहे सै, ठीक है, चाहे कित्ते देख ले जाके, क्यों बालकां नै करणी सै, वो अपणे मन की करणी है, बड़े बूढ़े तो भाई इन खातर खिलौने हो गए बे। ठीक है भाई। के घर के नौकर हो गए, जिस बळे डमरू बाजे नै नचाणा चाहे, उसे बळे नाचणा पड़े। हाँ रे, बड़े बडेरां के धोरै बालक बैठ्या करदे, ज्ञान सीख्या करदे, अक भाई किमे काम की बात मिलेगी। बड़े बडेरां के हाथ में घर की डोर होया करदी, बढ़िया गृहस्थी चाल्या करदी, ना कोई छोड़ के जाया करदी, ना कोई भाज्या करदी। तो माँ, पहले कदे रोले रपटे होया करते इतने, अर कदे मान लो हो भी गया साल 6 महीने में किसे का, तो पहले चिट्ठी पत्री थी, तो चिट्ठी जांदी, उठै तै कोई आंदा, इतना उनके मनमुटाव दूर हो जांदे, वो राजी हो जांदे फिर। ताई, अर भाई, असली रोला फोन का है यो, यो फोन नाश करवा रहा है। अर बात या सै भाई, पहले लठ रहा करदे, सासू भी तोड़्या करदी बहुआं नै, जिब डट रही थी। आगी मूती सै, फोन पर जिद्दे बता दे हैं, यो करया है घर नै, यो असल में तो भाई घर तै जो सिखलाई मिले सै ना, वा नाश करवावै सै। ठीक सै भाई, चाह बना के ल्या दूं, चाह पी जाइए। ना ताई, चाह कोनी। रहण दे माँ, फिर सवेरे जाणा सै तो मैं खेत में चल्या जाऊँ, रोटी और ल्यावां। हाँ। हाँ, जा ल्या। अरे ताई, तेरा भला हो बहुत बहुत, हाँ भर ली। भाई, के करूँ, ताई तो बेबस है ना, काम तो आया ए करै एक दूसरे के। बात के हो रही है? तमने मैं बुलाई भी हूँ, किमे बोल भी नहीं रहे, बताओगे के हो गया? के बताऊँ शालू, मेरे तो समझ में कोनी आ रही। बाकी ये दिन भर, दिन भर ये काम क्यां तै करण लाग रही है? मन्नै तो एक महीना हो गया इस घर में आई नै, मैं तो रोज यो ही देखूं, लड़ाई झगड़ा, वो उस तै ही कहवै है, वो उस तै ही कहवै है। घर कोन्या, जिंदा जागदा दंगल बना रख्या है। शालू, इन तै अलग मन्नै तेरे तै एक बात और करनी है। कौन सी बात? जिस तरह मेरी ये दोनों भाभी है ना, दादी के गैली, बाबू के गैली खराब माटी राखे उनकी, तू उनके गैली यो काम ना करिए। बावळे हो रहे हो के? एक बात बताओ, थारी दादी नै छोड़ के अर थारे बाबू नै छोड़ के घर में और है ही कौन? ये तो म्हारे बड़े बुजुर्ग हैं, इनकी सेवा ना करांगे तो बता हम के करांगे? मन्नै तेरे तै या ही उम्मीद सै। अरे मेरी बात सुन, दादी अगर तेरे तै किमे कह भी दे ना, तो दो बात मेरे तै सुणा दिए, पर दादी के स्यामी ना बोलिए। मैं पागल ना हूँ, थारे तै बात सुणाऊंगी। ठीक सै, दादी कहेगी तो मैं समझण की कोशिश ए करूंगी। अक वा क्यां तै कही है, मेरे पे के गलती हुई है। एक बात पूछूं तमने मैं? देखो, मन्ने तो बुरा जब भी लाग्या करे, थारी भाभी थारे तै बड्डी है, फिर भी तमने उनके साथ लड़ाई नहीं करनी चाहिए। और के करूँ मैं, कौन सा कुआं में पड़ूं? हाँ, तो उनका व्यवहार है वो, और हर व्यवहार किसे कारण तै बण्या करे। कोई आदमी बुरा बणे है ना, तो उसके पीछे भी कोई कारण होया करे। किते छूट देवड़ी हो। मेरी सुन, हम छोटे छोटे थे जब म्हारी माँ मरी थी, किसने पाले हाँ? मेरी दादी ने। अरे मेरी दादी के स्यामी बोले। तो दादी सुधार लेगी उनने, बड्डी है, सुधार लेगी। तम छोटे हो, के तो ना जेठ जी और बोले, वे भी अच्छे लागे, बाबू बोले तो अच्छा लागे। दोनों मुट्ठी में कर राखे भाभी आळां ने वे। जिस तरह वे कहेंगे ना कि उरे बैठ जा, तो उरे बैठे हैं दोनों। इसा ना होया करे, ठीक सै, सब अनाज खा, इब तो मेरी मुट्ठी में हो जाओगे, कोई ना होवे न्यू, उनने भी कोई बात दिखे जब ही होवे। ठीक सै। तम भड़क मत ना ल्यो, मैं कोशिश करूंगी सारयां ने अपने तरफ करण की, बात करण की, काम करण की इनके आगे आगे। मैं फिर भी सारयां में छोटी हूँ। देख ले सालू, मन्ने तो लागता कोनी अक अपणे घर में भी सुख शांति आओगी। क्यों ना आवेगी? हमने इसे कौन से बुरे कर रखे, सुख शांति भी आओगी एक दिन। चल, रोटी खा लो तम, सवेरे का कुछ ना खाया है, कदे उस गेली लड़ो, कदे उस गेली लड़ो। मेरा जी कोनी करता। एक काम करिए, बाबू और दादी बाहर में बैठी, उनके घाल दे रोटी। उनके मैं अपने आप घाल दूंगी, तम खड़े हो लो पहले। क्यों जी ना करता, भूखे रहोगे? एक तो जबरदस्ती ना करया कर मेरे गेल की। क्यां तै ना करूं, लुगाई हूँ थारी, जब तम ही भूखे रहोगे तो फिर मेरा खाणा ना खाणा बराबर सै। खड़े हो लो जल्दी। तू के मानना है? आ जाओ। इन्वर्टर भी जिद्दे बोल रहा, कसूती गर्मी होती है आज। और और लाइट भी पूरी एक महीने पाछा आना। दादी ने कह देना पेंशन जेठ जी। भाई, मैं चाय कोनी पिया करूँ। मन्ने बेरा है तम चाय ना पिया करो। दादी तै मैंने पूछ ली थी सबकी पसंद। थारे खातर तो या कॉफी है। अच्छा। कम मीठे की, कड़क। चलो, बढ़िया है। मैं होगा भाई, बालक तो चाय बना ले, दिखा बेरा ना। चाय तो इन खातर ले, ये चाय पीवे है ना। चलो, बढ़िया करे। जणा तो होटल की कॉफी है। कमी रह गई के? कमी? इसमें क्यां की कमी? मैं तो न्यू कहूँ सूं, इसी कॉफी तो मैंने पिए मुद्दत होगी। कसूती स्वाद कॉफी बना रखी सै। फिर तो तम भी रोज पियोगे। एक मिनट रुकियो भाई। के बात होगी? यो 100 रुपये पड़े थे। यो इसकी क्या जरूरत है? नेग सै। अरे ये को घणे ना भाई, अरे ये नेग सा होया करे। बढ़िया सै। बता दियो रोटी म्ह आज के खाणा, के सब्जी बनानी? अच्छा, कोई ना, बता देंगे। मैं बता दूंगी, यो ना बताओगा ना। ठीक है। हाँ, भाई। घणी स्वाद कॉफी है। कसूती स्वाद है ना? कॉफी तो के बना रखी स्याणी, जणा तो अमृत घोल रखा है। अच्छा, घणी स्वाद सै। हाथ चूम ले उसके। ऐ निहायती नीच, गलीज, बदतमीज इंसान तू। तन्ने शर्म ना आती कती, तेरे स्यामी तेरी लुगाई बैठी और तू किसकी तारीफ करे है? स्याणी, कोई चीज स्वाद बन रही हो ना, तो वा सराही भी जाया करे। और बालकां ने कॉफी इतनी बढ़िया बना रखी सै, मैं तो न्यू सोचूं हूँ, कॉफी कॉफी नहीं, इसने तो साग, सब्जी, रोटी कितनी स्वाद बना दी होगी। छोटना के तो करम खुल गए। तेरी जीभ पे ताता अंगार धर दूं तो, स्वादिष्ट तो वो भी होया करे। एक बार टेस्ट तो उसका भी चाखना ही चाहिए तने, कितना क बढ़िया है, कितना क अच्छा लागे है, है ना? स्याणी, मैं तो न्यू कहूँ, सारी हाण दादी के हाथ की कॉफी पी सै, आज बालकां ने बनाई सै, तो स्वाद लागी। दो दिन के चोचले हैं ये। काल ने है ना, वा भी तन्ने आड़े फिरती पावेगी दादी के आगा पाछा न्यू कहती, अक दो घुट चाय दे दे, दो घुट चाय दे दे। अरे, कोफे। दो दिन का सुख हमने मिल्या क्यों कोनी? के कह तू नून मुंह करके मेरे मुंह पे कह ले जो कहना है, मैं बता दूं, मैं दे दूंगी तन्ने जवाब। जवाब वाली के बात है? मैं भी न्यू कहूँ स्याणी, तू रोज मेरी खातर कॉफी बना दिया कर। कम अपने कम पे तो कोई पानी मारया जावे ना। पानी ठीक। मैं कहूँ सारा देश खातर बना, मेरी खातर तो बना दिया कर। एक बात है, मेरे खातर तो तेरे धोरे 1 रुपया नहीं पावा कदे, तेरी गोजां में चवन्नी नहीं पावा, मन्ने मकोड़े खेलते पावा कबड्डी। अरे इस खातर तेरी गोज में 100 रुपये थे, पट देने दो 50-50 की हरी नोट तने नू करके नरेश के हाथ में थमा दी। घणी प्यारी लागी तने तो एक के दिन में। बालका सामान सै। अरे नेक टल्ला तो होया करे। अरे पड़े थे मेरे पास 100 रुपये, और कई दिन तक पड़े थे। अच्छा। मैंने दे दिए। शायद मैं तेरे तै परसों नू कहूँ थी, मन्ने एक बार आईब्रो बनवा काणी है, 30 रुपये चाहिए, तने मेरे तै के कही थी? अरे, वो टाइम थे कोनी ना, पाछे कई दिन तक क्यूकर पड़े पाए? अरे, 2-3 दिन तो होए सै, दादी ने सामान मंगाया था, उन्हें मगा 100 रुपये रह गए। सुधर जा, सुधर जा, मैं नू कहूँ, माणस और माणस का बीज है ना, तो माणस जोनी में आ जा। मैं नू कहूँ, बन जा इंसान, ना तो तेरा मार मार का लठ। स्याणी, किसी बात करण लाग रही सै, क्यां तै लठ मारने सै? एक कॉफी की घूंट पी लूं तो कह दे, ना टाल कर दूंगा, हैं? झोंक ले इसने तोला अर काम पै हो ले, चल। जाणा ही पड़ेगा, आड़े रह के काम चालै है, आड़े रहण का ऊं भी जी कोनी करे। जा हूँ या कॉफी पी ली। सुणै है के? कित पड़ी रह बेरा ना। तन्ने बोलूं, तौली तौली आ जा ना। हाँ, सुणा दो, के कहो थे? वो था, पाणी गरम धर दिया था के? पाणी तो गरम हो ही रहा है। ना गरम धर दिया? ना। तो कुण धरेगा फिर? फिर इब घाल दूंगी। तो टाइम देख ले, के हो रहा है। ऑफिस में टाइम तो पूछना पड़ा इंसान ने। के टाइम हो रहा है? 8 बजे है इब्बे। हाँ, 9 बजदे बार लाग गए फिर। देख, के जोर का घाम है, कित खड़े हो। ठीक सै, पाणी मैं घाल लूंगा, तू कपड़े ला दे जो दिए थे कल तेरे ताईं प्रेस करण खातर। वे तो मैं धोणे भूल गई। धोणे भूल गई? प्रेस तो बहुत दूर की बात है। तो होगी गलती, भूल गई। इब ऑफिस में के पहर के जाऊंगा? दूसरे पहर जियो, वे ल्या दूंगी। हाँ, दूसरे पहर के जाऊंगा वैसे। ये रे तेरे कपड़े, प्रेस भी कर दी थी। अच्छा। ये कल वॉशिंग मशीन पे पड़े थे, लाइट आ ना रही थी, रंग उड़ा था, फिर मैंने सारे कपड़े गेल धो दिए थे। जेठ सुसरे के बराबर हो है, ओला परला करणा जाण ले किमे। इसने तो करे राख्या है, ध्यान तो देखे बरा खोल के। कोई ना बेटा, धन्यवाद थारा। कोई ना जीजी, गलती हो गई, आगे ध्यान रखूंगी। एक बात बता। हाँ। बड़ा राजी होके बोलण लाग रहा था, उसने लत्ते धो दिए और तू कसूता राजी हो रहा है। नू तो शरमा ले, वा तेरी बहुड़िया लागे है। बेटा कह के बोल्या हूँ, सक्का कीड़ा दिमाग में ना घालै। Our new बता, और आज आग लागो, लुगाई आपके धणी का काम तो करे सके है। ऑफिस में जाऊँ, ड्रेस की सेंस हो करे कोई, यो पहर के जाणा, यो नहीं। फिर के हो गया? और लत्ते कोन्या, खत्म हो रहे हैं, भूल गई तो भूल गई। हाँ तो कित सैं फिर? फिर किस बात का शान दिखाण लाग रहे हो आप मन्ने? शान ना दिखाता, समझाण लाग रहा हूँ। मन्ने इसे समझाने की जरूरत ना है। या पहले है ना, सारा काम मैं ही करया करती, जब तो कदे ना समझाई तन्ने इस तरीके ते। स्याणी, देख झूठ तो बोलूं कोनी, कदे काम टाइम पे नहीं करे तन्ने। मैं नू कहूँ डट जा, दूसरे दूसरे कवाओगे, काम तेरा मैं आणी हूँ, बना के राख ले ना कि मैं ना काटेगा। मैं बिगाड़न की कोनी कहण लाग रहा, बस तेरे ते समझा है, जो तेरी कमी है वा बताई है। तू तो सीधा सीधा ब्लेम करण लाग रहा है कि लुगाई अपने धणी का काम करया करे, इसका मतलब मैं तेरा काम कोना करके देती। उसने पूरा ख्याल है, एक काम कर ले, उससे पे करवा लिया कर सारा काम। पागल हो रही के? उसने किस तरह कह सकूं हूँ? बस तो ना कह सकता ने, तो आगे ती जब उसने कोई काम करा है और उस पे इतना राजी होके बोला है ने, तो मेरे ती बुरा कोई नहीं होगा। हूँ सच लिखूं, तेरे तै बुरा हूँ सभी कोनी कोई। मजाक करूं। सबसे बुरी मैं हूँ। मजाक में तन्ने आदत पड़ रही है, बात की बात कह जा है, और फिर हंस के नू कह दे, मैं तो मजाक करूँ हूँ। ये क्या करेगी? जड़ करवाएगी मेरी तू? किम्मे कोनी करती ना। ले यार, ये लत्ते पहनने की जरूरत ना है, दूसरे पहन तो। ड्यूटी की ये सब ये पहन के कोनी पहने ये। रहने दे, पागल वाली बात नहीं करया कर दे, बिना काम छुट्टी लागे। मेरे तो बोलना चाहिए, जा तू ऑफिस में जा आज। ले, बोलूं तो क्या और किससे बोलूंगा ये? दादी। हाँ बेटी। ओहो, सारे देखे तू आड़े है के? रोटी बना दी, एक काम कर, रोटी खा ले और गोली लेके दो घड़ी आराम कर लिया कर, यो काम मैं अपने आप कर लूंगी। के बावली बेटी, मैं देखण लाग रही सी, जिब तक तू आई से, सारा घर का काम करण लाग रही से, और वो दो मस्टंडी देख, हैं, ताई दिंगड़ी क्याहें का भी हाथ कोन लगावे। मस्टंडी क्या है? वे भी इस घर की बहू है। वा दूसरी बात है, किसे में कितनी समझ हो, कर लेंगी वे भी काम। लोभ कोनी होया उनने इबे, पर तू तो दुखी मत ना हो, मैं कर दूंगी। हाँ बेटी, मैं तो सदा ए करदी आई, करम में लिखवा के आ रही सूं। पहले तेरी सासू थी, वा बेचारी बीमार रहा करदी, गिरी ठिरी रहा करदी, उसका आगे भी सारा धंधा पीटना, डांगरां का, घर का, गोस्यां का, गोबर का, सारा मन्ने करना पड़ता। अर बेटी धीणा बिना सरे कोनी। फेर नू सोचिए टाबर ऊपर न हो जाएंगे, दूध घी खाएंगे, इन्हें ब्याह त्याऊंगी, बहू आ जाएंगी, मन्ने सुख हो जाएगा। ये आई तो बेटी, इनका तो बस पूछा ही मत ना। एक बात बताऊं दादी, मन्ने भी इतना दाऊं बेरा है, भगवान ने माँ तावली ठा ली थी। घर का काम तो मैं छोटी सी थी ना, जब तक करण लागी थी, काम करण में जोर ना आता, पर ये थारी उम्र कोना। हम तो खांदे, खेलदे, उठते, बैठते, फिर भी सारा काम निपटा लेंगे। थारा जे किमे हो गया ने, तो मैं तो फिर भी ना माँ की हो जाऊंगी। हे बेटी, मन्ने तो तेरा आया पाछा सुख होया से, इब नू बेरा पाट्या से, अक बहू भी काम करया करे से, अर दादस ने भी आराम मिल्या करे। तो दादी, यो सुख तो हमने इब रोज मिल्या करेगा। अर कोई जरूरत ना है गोबर में गोबर होण की, मैं अपना आप कर लिया करूंगी। अर जै नू लागेगा ने, अक भाई इतना काम मेरे पे ना बनता, एक डांगर बेच देंगे, थोड़े कम राख लेंगे, पर ढंग के राखांगे। हे बेटी, कितनी समझदार से तू, इसी इसी बात करे से ना, मन्ने इतना सुकून सा मिले से। हक जण तो बस ही मन्ने जिंदगी नई मिलण लाग रही से। और 10 साल जी जाऊंगी मैं। दादी, मैं जब इस घर में आई थी ना, थारे बेटे ने ना सारी बात समझा दी थी अक दादी ने इतने दुख देखे हैं, बाबू ने बेचारे इतनी तकलीफ देखी है। उसे दिन मैंने तो है ना पल्ले गांठ बांध ली थी, अक कुछ भी हो जाओ, कहीं ते दुख नहीं देने। और क्यों दूं मैं? एक बात बताओ, स्वर्ग में जाण का ठेका तमने ले राख्या है के? आगे बुढ़ापा मेरे नहीं आओगा। सही बात सै बेटी, करो सेवा पाओ मेवा, हैं? हाँ। न्यू करा, बूढ़ा बडेरा तो घर में तीरथ होया करे सै। बिल्कुल, तो जाके रोटी खाओ, गोली ल्यो, और तो इब आराम करोगी, ठीक सै ना? ला, मैं धर आऊंगी दूध भी, चाट भी। जाओ दिखा। ए भगवान। आराम तै। ओह। कती जुड़ लिए तम तो। देखा ना, कितनी दुखी हो रही है बेचारी। मैं कोशिश तो भतेरी करूँ हूँ, अक क्यूकरे जीजी और के समझ में आ जा, और समझ में न्यू ही आओगी उनके। उन्हें के आख्या था, जब उनका आदमियां का मैं काम कर कर दिया करूँगी ना भाज भाज। एक दिन देख लियो, लुगाई है ना, अपने मन तै जो काम ना करे ना, वो जलन तै कर दिया करे। इब काम को तो जीजी और ना लगाऊंगी मैं, नू नहीं तो नू सही। सालू ए, ए सालू। हाँ दादी। के करण लाग रही बेटी? साफ सफाई करूँ थी रसोई की। के है? ले, तेरी खातर चूड़ी बनवाई सै मन्नै। दादी, ये तो सोने की है। तो बेटी, सोने की बनवाऊं और पीतल की थोड़ी ए बनवाऊंगी। फिर मैं के करूंगी? मैं तो पहरती भी कोना सोना। वही चूड़ियां का कलेक्शन बहुत घणा है मेरे धोरै तो। ए बेटी, सुथरी लागेंगी। मेरी वो पड़ी थी ना। आजकल चोर लें तो बोली दादी मेरी, या तो तू धर ले अपनी तिजोरी में, बड़ा सुथरी लागेंगी। ये सोना कौन पहर के घूमे है? ब्याह शादी में पहरेगी ना, किसे कै जागी, जलुआ पे, चाक पे, भात पे, तो पहरेगी ना, फिर अच्छी लागेंगी। सारा दिन काम करे बेटी मेरी, इतनी सेवा करे सै। तो एक बात बताओ ना, मन्नै बेरा इतना तो अपना ब्योंत कोन्या, अक तू तीनों बहुआं की कट्ठी बनवा दे, तन्नै मेरे मेरे ती चूड़ी दी है, इब इन्हें बुरा नहीं लगेगा? बेटी, इनकी भी बनवा दूंगी, टूमां की मेरे धोरै कोई कमी कोन्या, बस थोड़ी सी नू सै, अक ये भी देखां मन्नै नू समझ लें, अक म्हारी दादी सै म्हारे घर में, और किमे इसी बात ना सै, थारा ऐसा मैं तो आज मरी तड़कै दूसरा दिन। दादी, टेम सब ठीक कर दिया करे, तू घणी चिंता ना करया कर, मैं धर आऊँ फिर इन्हें। हाँ, धर आ बेटी। देखो, कद सतबुद्धि आओगी इन दोनुआं नै। ना इन्नै घर की चिंता, ना दादी की चिंता, ना डांगरां की। के बेरा किसी बुद्धि की सै। कदे न कदे समझेंगी, जिब्बे यो घर स्वर्ग बनेगा। एक या सै बालक, इन तै पाछै आई थी, तो भी कितनी सोचै सै मेरे बारे में भी, घर के बारे में भी। ले, दलिया बना दिया होगा। बेबे, इब तो संन्यास लिए पेंडा छूटैगा। ताक दे इस बाणी नै, जो पहरे हांडै है, किमे कोनी आणी जाणी। सही कहण लाग रही है, आच्छी तो कहण तै गई, न्याऊ भी तो मत बोलै। मैं ही ना बोलूं। तू नू को ना कहती के दोनों मिलके इसनै देखांगे। लोग इसनै काबू में कर लिया, दादी इसनै काबू में कर ली, घर बार सारा इसनै अपनी मुट्ठी में कर लिया, चाबी सारी घर की आते ही आप लेगी। या सुसरी रांड के कर कै मानेगी? तू इसके लोग नै कहवै है, सुधा मेरे लोग तै काबू में कर रही है या। तन्नै बेरा है, इसका तो नाम का किमे कह भी दूं ना, तो मारण भाज्या अगला, सुणता भी कोनी मेरी तो। भाई है क्यों? और मेरे ला तो बताऊं, कॉफी पियाई थी, वार वार का नोट देवै था। मखा मरियो तेरा बीज, मन्नै तो कदे कोन देवै तू। इसनै रे। मन्नै तो इसा लागै है रंडी नै किमे घोल के तो ना प्या दिया है किमे। ना तो इसा थोड़ी होया करै, सारा ही परिवार एकदम खड़ा बदल जा। पहलड़े दिन आई थी ना या, मन्नै नू लागै थी सूधी सै, चल कोई बात ना, पड़ जाएगी पार। पर इब जिसे या लक्षण कर रही है ना, मैं नू कहूँ तावड़ा ए बांगड़ बजवावैगी इस घर में, इस घर के इतने टुकड़े करवावैगी जिसकी कोई हद नहीं। इतना बढ़िया घर था, इतना हंसता खेलता, और नाश करण लाग रही है। तन्नै अर मन्नै तो इब भी राजी बोलै है, अपणे ती तो किमे ना कहती या, अपणा बण के मारै है आदमी नै। मुट्ठी में तो इसनै मैं भी कर जाणू हूँ, पर मैं आज तै नू सोचा करती, बालक सै, बालक सै, मान जाएगी, मान जाएगी। पर ना, या नू मानै कोन्या। अर ना या बालक, या तो घणी स्याणी आगी म्हारै। पर वा कहावत सुणी है, घणी स्याणी दो ब पोवै अर भूखी सोवै। इसनै तो मैं इसी भूखी करूंगी, या तो मेरे आगे भीख मांगेगी। या उम्मीद मन्नै भी तेरे तै है, बाकी तो इस घर में कोई सुणता ही कोन्या। आए दिनां में जे इस घर में तै इसके धक्के नहीं मरवा दिए ना, तो मेरा भी नाम काजल नहीं। देखिए तू, जांदे के पां दिखेंगे इस घर तै इसके। यो काम तो हो गया ना, तो दोबारा अपणा वो ही राजपाट हो जावैगा। ना तो नुए भीतां में टक्कर मार मार मरांगे दोनों। और देखिए ना, इसे काम करण आली कॉफी के बनाणी आगी। या आती है ना, मन्नै कही थी, इसनै आडे हाथी ले ले, पर उस टाइम तो तू भी कोना मानी। बोली, "ए, कोई बात नहीं, कर लेण दे थोड़े दिन मौज। कर ली इसने तो मौज। ज्यूकर या दीदी दीदी कह के मेरे आगे पाछे हांडे थी ना, मन्ने नू लागे था चमची तो मेरी ए बनेगी, पर मन्ने नू ना बेरा था अक या घणी सर पे तै खेल जाएगी। इब देखती जा तू। अपनी बनाने के चक्कर में दोनों के हाथां तै काट दी तने या। हाथां में राखणी है भैया, नू मसल दूंगी। कितनी ए लड़ ली भिड़ ली, आखिर में काम तेरे मैं ही आऊंगी। अपनी तारीफ करवाण खातर ना बैठा कर। ना बनाया कर असली भी। ले, इब गेर दे तूड़ी फटाफट। तेरी दादी सास के आगे तेरे नंबर बनवा दूं अक तने आज तूड़ी बेई है। ऊपर के चाट गेर दिए तू। ले आऊं तासला भर के। चाट भी मैं ही गेर दूं बिचाळी। ले मैं ही बे दूंगी, फिर तो तेरी के जरूरत है, जा मर ले भीतर ने। पड़ जा ऊपरां ने पाछा करके। आज की ढाल सूती है भाई, सांझ के सिले। माँ, के बात, आज की ढाल सांझ के सिले सूती है? आसंग कोनी है? ना बेटा, जमा ठीक सूं मैं तो। ठीक सै फिर माँ, ओ ढाल सोया तो ना कर, आज की ढाल। अरे भाई, मैं तन्ने कहूँ सूं, हे भगवान, ये दिन बड़ी मुश्किल तै आए सै। अपणे तो छोटली बहू इसी समझदार आई सै, पूछो ही मत ना, सारा काम का इसा आरता सा तार दे सै, अर धार भी काढणी आवै सै उसने तो। अच्छा। छान्नी भी, आपां तो बिजोली तै काट्या करदे, गंडासा तै हाथी चढ़ा दी, नू बोली, आप्पे काट ल्यूंगी माँ। चाट का, बाट का, न सारा काम। नू बोली, दादी, तू तो रह, आराम कर, अर बाबू भी आराम करेगा, मैं करूंगी सारा घर का काम। अच्छा। बेटा। तो अच्छे खानदान का बालक आ गया फिर तो यो। अर मन्ने तो बेटा एक काम और कर दिया। के? देख, अच्छी सेवा करे सै, ताता सीला करके दे सै, कड़ मसळ मसळ नुहावे सै। मैं तो वो मेरे लिए टूम पड़ी थी, कि तेरे लिए बहू की पड़ी थी। ले आई, बनवा के तो ले, इनकी भी ले आई सूं। हाँ। पर इस खातर मैं चूड़ी बनवा ले आई दो। चल ठीक करया माँ, जो जिसा करेगा उसा तो ले होएगा वो। और मन्ने तो तू आज सूती भी आज, वो तेरी बहू मरया पाछे ही दिखी है ना, तन्ने कित सोण की फुर्सत थी, इन डांगरां तै टाइम ना लागे था। के करां बेटा, डांगर तो नू बांध राखे सैं, अरे मोल का कोनी खा जा, खा लेंगे ये, ये तो जिसे सैं उसे सैं, फिर मेरे तै तो कुपातर ना होया जा नै। ना माँ, कोई दिन इब जी लेगी सुथरी ढाल शांति तै। और? चैन के टूक खा लेंगे, ना तो इब तै खरा माटी होई सै, और ना तो तीन तीन बहू होया पाछे आदमी नू दुख पावै जी ढाल हम पै रहे सां। और यो औलाद मेरी सुसरी, अपना एक खून खोटा हो तो दूसरे तै के कहवै? सही कह सै बेटा। अर और तो और नू भी कह थी, बोली, दादी, राबड़ी भी बनाणी आवै सै मन्ने, लापसी बनाणी आवै सै, बस सारे काम कर दूंगी, तम तो बस मन्ने बैठे बैठे बताई जाओ। अर नू बोली, थोड़ी सी बार तम सो ल्यो, सिर में मालिश करूंगी, बढ़िया नींद आ जाएगी। तो माँ जी देख कह्या करें, बालक अगर परिवार में रहंदा होगा ना, उनके लक्षण देखेगा, उनकी सीखेगा, वह तो अगला घर करे। इब इनका घर भी बड़ा है सै, माणस घणे सै, सारे मिलजुल कर रहे सै, उसने वह बाण सै और वह बेचारी उरे कर रही सै। फिर उसकी पैर पड़न देंगी ये डाकण दोनों, जिद काम चाल लगा ना। ना बेटा, घणी समझदार सै। या बात मन्ने कही थी, बेटी, तू तो इन तै पाछै आई सै, अर तो भी तो सारा सुख दुख सब किमे समझ गई, इस घर ने समझ गई। अर ये देख, कितने सालां की आ रही सै, टक्कर बजा सै। तो नू बोली, दादी, चिंता ना करे, देख के मन्ने, अर ये धीरे धीरे आप सुधर जाएंगी। नू कहा करे, बोले, कोई किसा हो, कोई किसा दिमाग का हो, अर तू चिंता ना करे, बोले, इन लाइन पर ल्याणा मेरा काम सै। देखो, कद आओगा वो दिन, जिस दिन ये लाइन पे आ जाएंगी। ये जिस दिन आगी लाइन पे, उस दिन यो घर सुथरी ढाल बसे जाएगा, गाम में सिर ठा के चालण जोगे हो जावांगे। ना तो इब तो नू कहें लोग, अरे तू तो खेत का एक कीड़ा हो गया, भाभी के मरी सै म्हारी, तू खेत ने ना छोड़ता। भाई छोड़ू गई, बुन तो कुकर कहूँ अक मैं दुख पांदा खेत में पड़्या सूं। सही। घर ना बालक ना टिकण देंदे, खेत में ना जा तो कित जा। ना तो मेरी की उम्र रह रही सै माया काम करण की, भरोटी भी ल्याऊं सूं, सारा काम करूं खेत का। और ये लड़दू मेरे सुसरे पड़े पड़े उरे चरण लाग रे, खा ले हैं, हाग ले हैं, सो ले हैं उल्टे। बस इनका तो जान गेड़ा आ रहा सै। अच्छा, छोड़, अपना तो ले ठीक से संभाल लिया बहू ने। उड़ा के रहा है, यूपी में गया था। उठे के थोड़े लाले पड़े हैं जी, मसे मना मनु के ले आया सूं उसने। कसूर उसका एकली का भी कोन्या, माँ एक हाथ की ताली कदे बाज्या करे। बस नू है, एक हाथ माड़ा जोर का लाग जा तो दूसरा आस्ते तो जरूर लागेगा। ठीक बात है। इब इनमें भी खोट था थोड़ा बहुत, उनका मन मुटाव था, वो मिटवा कर ले आया सूं, इब तो सुथरी ढाल रह लेंगे तो। मन्ने तो जिब्बे लागा था, वो लीलू राम मीठी मीठी बात करा था, हैं? कड़े जाके यूपी में गड्या सै, इसा भला होंदा तो आड़े नगेड़े दे देंदा छोरे के। तो यो कलिया भी घाट कोन्या, उरे जीभ लांबी कर रहा था। उठे तो दाम एक हाथ की जीभ काट दी, एक ले चाली कुकरे। इब आगे तै शिकायत ना आने दूंगा। अरे। इसने भी गलगच्चे भावै सै। काऊं काऊं तो सारे कर दे होंगे वो। और के कागले की ढाल चौगड़े ते चिपट जा है। चलो वो के माणस सै कोई, ला ला करके मेरा जी जाणै है, जी ढाल ले आया हूँ इसने। अरे ठीक सै, सुथरा ढाल राख लेंगे तो भी ठीक सै। हाँ, ठीक सै माल्या। ओ तो बढ़िया वा। रुक्का मार दी, चाय बना दे। चाय बना दे। बोल ले आऊं। ए के करण लाग रही सो, चाय की घूंट बना दे, तेरा सुसरा आ गया। ले भाई, बूढ़ली, कोई दिन और काढ देगी सुथरी ढाल। ना तो इसने बेचारी ने सदाए न्यू भगवान आगे गोबर कौन ठावै रे, और म्हारी माँ के उल्टे लिख रहे हैं, इब ताए ठाण लाग रही थी। चलो, इब भी सुख के सांस तो ले लेगी। दादी, सुणै के? हाँ। दादी कित गई? दादी जा रही होगी घेरा करना, के होगा? अरे, वो आड़ती पे पैसे लिया था, हिसाब करे है ना इब सारा अनाज दाना का, तो मैं दादी तो धोरै धरने थे। तो दादी का के काम है, ले मन्ने दिखा। तन्ने, अरे दिखाणा के लागा था रे, बीस है वे नोट सै, इसमें दिखाणा और ना दिखाणा के हो गया? दादी होली बूढ़ी, उसका चाल लिया दिमाग, उसके धोरै इतने रुपये धरणा अच्छी बात कोन्या। अरे। मन माने किते धर के भूलगी काल ने, फेर रे। अरे तो के घर खा जाएगा, धर के भूलेगी तो कोई सा बड़ा घर ना महल ना यो कि किते कूण कचूण में दाब देगी। अरे बाबू काल ने हिसाब भी मांगेगा। अरे सदा दादी धर दी आई रुपये तो। ये हिसाब किताब करना मन्ने भी आवे है और तन्ने भी आवे है। पढ़ लिख तू भी रहा है, मैं भी पढ़ लिख रही हूँ। यो सारी हाण हाथ तै यार दादी की झोली में घालना ठीक कोन्या। कढ़ रहे सब सै, पर वो कढ़ोड़ा न्यारा होया करे। ये कढ़ रहे सै, इन्ने उम्र गाल राखी इस चीज में। पर अरे बड़े हैं अपने घर के, सही है, सारी जिम्मेदारी इनका हाथ में होनी चाहिए। जिम्मेदारी कोन्या उसके हाथ में। उस धोरै रपिया ते अरे गड़वा देगी, फिर कोई टूम दे देगी वो छोटली ने। अरे ए ले, वा पहरे हांडे जागी घरां में तै गालां में तै। मन्ने बेरा है उसका सारा। दे दे उरे ने, मैं अपने आप धर दूंगी रुपया ने। दे दे। पागल हो रही है कि तू? छोड़ दे, छोड़ दे। अरे दादी धोरै धर दे, मान जा तू। मैं धर दूंगी अपने आप। मन्ने कह दी जब तेरे ते एक बे। अरे तो कोनी दादी टूम टाम कढ़वा, तुम कढ़वाओगी तो किस खातर, इस घर खातर? दादी का जो पलड़ा एक ना झुकण लाग रहा है ना, इसने मैं सारा जानू हूँ। काल ने खामखा सारी प्रॉपर्टी और उसके नाम करवा देगी। श्याणा, मैं थमने बेरा के बात समझाणा चाहूँ हूँ। मैं सिर्फ इतना बताणा चाहूँ हूँ कि अपना भी घर बार है, अपना भी एक अलग परिवार है, एक अलग दुनिया है। काल ने जाके अपनी दुनिया बड़ी भी होवेगी और उस खातर हमने खर्चा चाहिए। तो अगर आज तै काबू साचा कर लेंगे ना, तो काल ने जाके ने अर आपां ने परेशानी ना आवे। स्याणी किसी बात करण लाग रही है, अपना परिवार सै, दोनों बालक, मेरे दोनों छोटे भाई, बाबू, दादी, इन तै न्यारे आपां कित जावांगे? अपना कौन सा परिवार हो गया न्यारा? किसी बात करण लाग रही तू, बहक तो नहीं गई? या बात तो समझाणा चाहूँ श्याणा मैं थमने, बहक मैं नहीं, बहक तो थम लिए। और मैं न्यू ए कहूँ हूँ, बहको मत, अपने असली रूप में आओ जो आप हो, और बताओ इस दुनिया ने कि हाँ, काबू साचा करना के होया करे। मेरी बात तो समझण की कोशिश करो। अपने तै खसूट के काबू साचा के हो है? मेरे ना गले में खाज माचण लागी। अर थमने बेरा है, जब भी मेरे गले में खाज माचा करे ना, मेरी लड़ाई होया करे। अर मैं चाहती नहीं कि मेरी लड़ाई हो, तो इसने मैं ए धर लूँ। समझदार तो आप होए। या भी ना डटती। सुणा के? हाँ, सुणा दे। एक बार बोड़िया ने बोला ना। क्यों? उस तै के काम हो गया इब तन्ने? उसने कुछ सामान बताया था, वो लेके आया हूँ। तू तो कती बेशरम हो रहा है, शर्म तो ना आती होगी, जेठ आला नाता है तेरा। तो बेशरम वाली के बात होगी, न्यू बता दे ना। फिर उसका लोग मर रहा है के? राहुल घरां कोनी था, फिर मैं पूछ ली, बेटा के लेके आणा है, उन्ने बता दिया, सामान ल्या दिया। वो आवे जब बता देवे, तेरे तै बताना जरूरी था उसने? जरूरत तो। तन्ने तो मैं पाछे देखूंगी। चलो उस तरह बोलण दे। चालू है। तू क्यों बात का मुकदमा ए, कित मर रही है? अच्छा, बात का मुकदमा मैं बनाने लग रही हूँ। तो सामान लेके दिया है, इसमें क्या बिजली पड़ गई? बिजली तेरे ऊपर ना पड़ी, मेरे ऊपर पड़ेगी या? हाँ, ले बेटा, जो सामान मंगाया था मैं। छोड़ी ने पहला, के मंगाया था ये? खान पीन का सामान। क्या खातर जीजी? तेरा लोग कोन्या, उस पर मंगवाया करे। तो मैं खुद कही थी कि मैं ल्या दूंगा। क्या खातर कही थी तने? एक तो चुपचाप खड़े रहे, मैं तेरे पे बात ना करती, उस पे बात करने लग रही हूँ। जीजी, वे पाछा आए हैं, ठीक है उस टाइम पे। फिर उसके आने की बाट देख ले वे, घणी जीभ चट चट बोले है कितनी। इनने कह दी थी बेटा, मैं ल्या दूंगा। क्या खातर कह दी, तू पहले किमे तो बोली होगी कि इन्हें सपने आते, तू के खाओगी? अरे घर में रहते की बोल भी ना सकती। ना, कोना बोल सकती मेरे लोग तै। पागल हो रही है, इस तै बोल ले ना, क्यों पड़ोसन इकट्ठे करे बिना काम? पड़ोसियां ने बताऊंगी, तम के गुल खिलाण लाग रहे हो। क्यों, के मतलब है गुल का? क्यों? मतलब क्या हुआ था और? जी, मैं आराम तै बोलूं, इस बात का फायदा मत ना उठाओ। आराम तै तो मैं बोलूं थी इतने दिन, तू आराम तै कोना बोला थी। इब सब ने बताऊंगी, इब तो मेरा थ्या है तमें। तो मंजीत, इसने तो कुछ बोला तो ना है। और क्या बोलेगी यार? खान पीन का सामान भी तेरे धोरै मंगवाण लाग रही है। अरे मेरा लोग है, मन्ने कह देती, जीजी तू मंगवा दे, मैं बता देती तने। तू भी ठीक है, तो डायरेक्ट तेरे तै मतलब हो गया। तू भी घरां कोनी थी उस टाइम पे। हाँ, मैं तो जा रही थी किते लिकड़ के, घर में रहूं 24 घंटे, किते कोना जाती। जीजी, ये 100 रुपये की चीज रख ले और इस वाली मत ना बोले। ना, ना बेटा। मैं तो न्यू ए बोलूं। मैं क्या कहूँ? मैं हूँ, दूर रह ले, आराम कर निचला आया। जिसा या करण लाग रहे, उसा तो पर आएगी, कहूंगी रे। तो ऐसा किमें मन्ने ना, सेठ जी पे खान पीन का सामान की मंगवा लिया, मेरे ने की की बोलण लाग रही है। भाभी। मैं तो न्यू ए बोलूंगी, लोग बनाने हो रही है इसने। मंजीता। तो तू सारा दिन बोला, मैंने तो कदे ना कही। मेरा तो देवर लागे है। भाभी, अपना बेईमाना काढ ले यो। मेरे बेईमाना कोन्या, जिस दिन किसी ने लेके भाग जाएगी ना, उस दिन बता दूंगी। जीजी, मेरे तै पहले तो इस घर में तू आ रही है और सबका घूंघट खोल और सब तै बोले है, इसका मतलब तो तन्ने भाग जाना चाहिए था इब लग। अरे इसे चुप करवा ले। भाई, खड़ा खड़ा सुनने लाग रहा है। जाओ, करो बात। ठीक सै। मैं इनको चला जाना किमे ना काटेगा। तू चुप रह जा मंजीता। क्या खातर चुप रह जाऊं? क्या खातर लेके आया तू इसकी खान पीन का सामान था, फेंक दिया था न्यू ए। ताऊ फेंक दिया यार इसकी। इतनी तेज बोलेगी? तेरे में इतनी हिम्मत होगी, तू मेरे ऊपर हाथ उठाया है। तो क्यों डंडा ला रही बिना काम फिर? फिर मेरा हाथ लगाने की जरूरत ना है। जै इब के मेरा हाथ लगा दिया ने, तो तेरा वो हाल करूंगी, खा ले कुत्ते खीर। तेरी बातां सुन के साजी कर, तन्ने जान तै मार दूं, तू हाथ ठाण की बात करे है। यो काम तो कर देना तो बढ़िया हो जाएगा, तेरे खुले राह हो जाएंगे इस घर में। ओली सोली बात तू करे है, मैं नहीं। के इल्जाम लगाओ थी म्हारे ऊपर तू? जो सच्ची है ना, वो कहने लग रही हूँ। सच्ची सै ये बात? हाँ। तन्ने मेरे प्यार पे शक कर लिया आज के दिन। दाऊ कर दिया, तू शक करण जोगा है, और किमे बस का भी कोनी तेरे। रहण दे, सरण तेरी मेरे लिए मैंने इब तक, फिर ई पसंद ना लूं। कित ओड़ जा, कित हांड का? भाई, जाऊं कित था, एक बार वो के सरपंच उड़ै जाके आऊं था। के काम हो गया सरपंच तै? भाई, काम तो के था, रुपये की जरूरत थी किमे। वो ब्याज तो लगाओ महंगा, फिर के करां, मजबूरी लेने पड़ेंगे। वो तो यार माणस ने मारे सै के ब्याज लाओ है, वो तो उगाही करे सै। तो के करां, मजबूरी है, बता तो दी। तो इसी के अड़ की, कै रुपया की जरूरत है रे? भाई, जरूरत तो 50 एक हजार की सै। तेरे धोरै हो तो तू साध दे। भाई, साधन की फसल बेची सै, और घर ने मेरे ख्याल तो हिसाब कर भी लिया है दिखे। भाई, तन्ने बेरा नरसिंह, यो ब्याज घोड़ा ने कोनी जाण दिया करे। या तो सही, ब्याज के भाई उभरण दे है माणस ने, और नू ना देख, तेरे कोई माणस ले है पैसा, तो मजबूरी न ले सै, और ब्याज हिसाब सिर का लग गया करे। नू कोन्या 2 का ब्याज हो उठे, तू 10 रुपये ला ले, 5 रुपये ला ले। उसकी मन की मर्जी है, कै लगा सके भाई वो। तो यो अच्छी बात थोड़ा है, भगवान तै डरना चाहिए, उरे नया पानी हो ले है। उसके धोरै दो आने हैं, उन्ने नू बेरा है, जरूरत होगी, वो आओगा। हाँ, बस या है, मजबूरी में आदमी के करे, करना पड़े एक दूसरे धोरै। तो मैं कहण लग रहा, तेरे पहुंच तो दे दे मेरे ती। चल भाई, देखूंगा, दिखा कितने के बने सै। एक बार घर ने चल, चा पानी पी लिए और बैठ के उठ बतला लेंगे। देखूंगा कितने के सै, के बेरा बैठे जा सूत सारिया का। भाई, चाल तो पड़ूंगा, लेकिन पीसे फिर देने ही पड़ेंगे जा पछ। अरे कह तो दी, जितने बनेंगे उतने तो करूंगा। मान ले सारे 50 ना बने तो तने खाली तो आण ना दूं उठे तै। ठीक सै। इब नू है, भले एक एक कसम बना ले, दो दो ठीक कोनी होंदे। इब 30 तेरे पे लूंगा, 20 किसे पे लूंगा। आ जा, चा पानी पिए, बैठ के करूंगा तेरा जुगाड़ किमे। ठीक है भाई। गोडे दुखे हैं। दादी। हाँ बेटा। तो तू भजन गा के सुना तो देओ। हाँ, याद आ गया तेरा भजन, हैं? श्याम बाबा का सुनाइए। श्याम बाबा का सुनाऊं? हाँ। ले भाई, पाछा सुनाऊंगी तो। बैठी है माँ। और बैठी, राम राम भाई, आ जा। बैठ जा पी। और वो संदीप कित सै, बोलिए। भाई। रे संदीप। और ताई? आइए बेटा एक बार। सेवा पानी ठीक हो है? हाँ, जमा मौज हो रही सै भाई। हाँ, के कहो थे? वो हिसाब करवा लिया क्या आड़ती का तै? हाँ, हिसाब तो मैं करवा लिया था, फोन भी आ लिया उसका तो दो बार। फिर आओ सै। वो नू कह था, एक चक्कर रह रहा था, उसने गिरवा दो भाई, और वो उसमें पड़ा है, खेत वाला कमरा में। तो वो गिरवा दिए, किमे पैसे लिया है के? हाँ, लिया सूं। ले ये दिखा, 50 एक हजार रुपये लिया। 50 एक हजार तो कोनी, मैं तो घणे लिया था रुपये तो। हाँ, तो कोई ना, तू 50 लिया, इस तो जेपी देने हैं ना काम। अच्छा, अच्छा, कोई बात नहीं, ले आऊंगा बाबू। अरे जेपी, के काम पड़ गया फीसड़िया का तने? बस। माँ, तन्नै बेरा है वा बहू किसी आ रही है इसके। बस, ये रास्ते। सुणै के? मन्नै वो कित गई? वो न्यू कहूँ था एक बार, वो रुपये थे ना, उनमें 50,000 रुपये ल्या दे, बाबू मंगावै। क्यों? और बाबू ने क्यूकर बेरा पाटा वे रुपये मेरे धोरै हैं? अरे बाबू ने क्यों ना बेरा पाटेगा, अपने घर में रुपये आ रहे तो उन्हें तो बेरा पाटेगा। और वो आड़ती पे पूछ आए थे, जिसका तन्ने बतानी जरूरी थी के, चाहे किससे पे पूछ के आए हो? अरे तो नाजदाना का रुपया अपने घर ना आ रहा तो बतानी तो पड़ेगी, इतने रुपये आ रहे हैं, उन्हें बेरा नहीं पाटेगा। कोई 100-200 कोनी जो भेद ना लाग्या करे, आदमी भूल जा, लाख 2 लाख रुपये सैं वे। तो लाख 2 लाख सैं तो के करोड़ां में है? इतने इतने रुपये तू भी लुगाइयां धोरै धरे रह्या करै, अर भेद भी ना लागे किसे ने। अरे तू कोई ना धरी राख, उनमें का 50,000 रुपये दे दे, अर वो आ रहा जेपी, उसते देने सैं। दे दे, के जरूरत है? अरे उधारे मांगण आ रहा बाबू पे, घर ना बैठा तो देवां नहीं के? ठीक सै तो बाबू तै मैं ही बात कर लूंगी। क्यां के उधारे मांगण आ रहा है, क्यों चाहिए हैं? अरे तो बावली हो रही के, बाबू तै तू बात करेगी के? क्यों नहीं, तेरी जुबान ना खुलती बाबू आगे तो मन्नै बोलना पड़ेगा, मन्नै बात करनी पड़ेगी। जे ये काम तू कर लेवे तो लुगाई ने उड़ै बोलना ना पड़े ना। अरे बाबू तै जवाब देणे क्यों सै, रुपये देणे सै, अर अगला मांगण आ रहा घर ना, उड़ै की बेइज्जती नहीं करया करे। हो गया तेरा, इब मैं और बता दूं, मेरे धोरै रुपये हैं कोनी। के बोलण लाग रही है, तेरे धोरै रुपये कोनी? अरे कित गए इतने रुपये? अरे उन बाहर ने बैठे, उन तै के जवाब दूंगा मैं? तन्ने जवाब देने की जरूरत है कोन्या, जवाब मैं ही दे दूंगी जाके अपने आप। जिब रुपये ना तो जवाब भी के रह गया? हाँ तो वो ही तो, रुपये कोन्या मेरे धोरै, और इसे बात का जवाब देना है, इब देख आई। अरे सुण, पागल हो रही के तू? बड़े छोटे बैठे सैं उड़ै। भाई समझाए ना बाळकां ने, घर में रोज बच्चे कोन्या होंदे रोले राले। सुणे। लिया भाई। के लेना था बाबू? पैसे। कौन से पैसे? ये पैसे तेरे धोरै धर दिए थे वो है, और मैं के मरगी थी छोरा, पैसे मन्नै देवै, इसने क्यों दिए? दादी, उस दिन थम घर ना थे कोनी, मैं आड़ती के तै पैसे ल्याया ना, और कोई सा बाळक भी कोन था, या थी घर ना, मैं कहा रुपये धर दे, पाछे दादी ने दे दिए। तो फिर के चाला हो गया दादी, जब मेरे धोरै रुपये धर दिए तो? मैं भी घर की सदस्य हूँ, मेरे पे भी हक है पूरा, अब मैं कोई चीज धर सकूं। तू काल की आई उड़ी सै, तन्नै पीसे संभालने आवैं सैं, अर मैं बैठी, इब तो या धरोड़ संभाल राखी थी, इब भी संभाल ली हो रे। दादी, थामी ना थारी धरोड़ है ना बणी रहो, मन्नै तो रुपये जब धर लिए थे जब घर में कोई ना था, अर इब वे मेरे धोरै हैं भी कोन्या। तो तन्नै वो पैसे धर राखे थे, अर इब तेरे धोरै सैं भी कोन्या, ऐसा कोई मोटा खर्चा भी ना होया घर में, अक जो बरते गए हों। बाबू, धरे तो अलमारी में ही थे, भगवान जाणे कौन खा गया उन रुपयां ने। कौन क्यों खा गया? इस घर में भतेरे आदमी हैं उनने खाण आले। भतेरे आदमी, थम कहना के चाहो हो? घर तै बाहर का कोई आया कोन्या, अक उन अलमारी खागी। घर में ही भतेरे। घर की घर में खा गए। शालू ने लिए हैं और मन्ने देखी थी अलमारी में तै काढती। शालू ने? बोलण लाग रही भाभी तू? क्यों, गलत के बोलण लाग रही हूँ? उस रस के जरूरत पड़ेगी रुपये की? पूछ लिए फिर अपनी लुगाई धोरै। आए शालू, तन्ने रुपये लिए सैं? कौन से रुपये? कौन से रुपये? आज तै 3 दिन पहला काजल की अलमारी में ना बड़ रही थी, उस गेट में तै लिकड़ती मन्ने देखी है। गई थी मैं अलमारी में, पर रुपये कौन से? ले। चुन्नी में लको रही थी दादी, क्यूकर भी आ कोन भराई भी आ। आए, तेरे पे इतना भरोसा था, तो न्यूए मीठी मीठी बोल के ना सारा कुणबा का आगे भाज भाज काम करे थी के? मैं तो इनके कपड़े जचाण गई थी अलमारी में, रुपये ना लिए। रहण दे, इतनी कोना मीठी बिजली तू। मैं तन्नू कहूँ घर में सीसीटीवी लगवा लो, इन जिसे चोर ठा तो जावेंगे। तन्ने इस पे विश्वास कोनी के? भाई, विश्वास के करेगा? जिब न्यू कहण लाग रही, अक या लुगड़ी में घाल रही थी उस अलमारी का माथा लकड़ी से आ। तन्ने बेरा कोनी के जिसे सैं वे। किसे हाँ में? के किया हमने तेरा? के ठा लिया तेरा ऐसा? मैं बताऊं किसे हो तुम, हैं? इसका तो मार कोन सकता, क्योंकि ये मेरे बाळक सैं। अर तन्ने आज मैं छोड़ूं कोनी। क्यों? अरे इब तो थोड़ी देर पहले तू न्यू कहती मेरे पे धरे हैं और मैं दूं कोनी, और इतनी देर में गायब हो गए। और तुमने कब से देख लिए भाई? या तो न्यू कहती 5 मिनट पहले ही मेरी अलमारी में धरे हैं और तुमने चोरी करवा दिए। 5 मिनट में 3 दिन बना दिए तन्ने। कोर्ट में मैं न्यू कहूं सूं, मेरा हाथ लगाण की जरूरत ना है, घणे दिन हो गए तेरी दबेल में बसते बसते, पर तन्ने तो फद्दू मान लिया सारा घर। अरे बाहर का आदमी आ रहा और तुम उसका आगे बेइज्जती करण लाग रहे। अरे तुम अच्छे खानदान के बीच हो गए। अरे लिकड़ जा तू, आज ना मेरे मारी जागी हाथां तै। अरे दादी, थू है तेरे पे, तन्ने उस पे जो घर की लक्ष्मी पे तन्ने शक करया, अरे इन डाकणां की विश्वास कर लिया, ये डायण है। दादी, एक बात बता, कमरे में तो मैं थारे सारे जाऊं, कपड़े मैं धोऊं, जचाऊं, मैं सारा काम करूं, बुहारी पोछा सब करूं, कमरे में तो जाऊं, इसका मतलब चोरी का नाम ला दोगे? बेटी, मन्ने तो इन्ने कही, मेरे वा जचगी, मैं कहा ले घर तै बाहर पीसे जांगे कड़े। चले गए ना, अरे इनका कोई खुंदस कोनी। तन्ने उस बहू की टूम बनवा दी ना, वा खुंदस है इनका। अरे के टूमां जोगी बणो तम, अगली दिन रात कमावै सै इस घर में, सुबह उठे सांझ हो जा काम करते करते। दूंगा, तू पूछ ले दोबारा। सच्ची बोल, सच्ची बता। तन्ने देखे थे के? झूठा नाम क्यों लियो तू? हैं? तन्ने खुद नहीं चोरे हुए? इसका नाम क्यों लियो झूठा फिर? अरे चोरण की जरूरत नहीं, अलमारी में तेरे यहाँ। हे भगवान। भाई, वो ड्रामा तो खत्म कर दियो। अरे माँ। अरे उन पीस्यां की सल्ला घाल लो। सल्ला कड़ै घालणी है, अलमारी में धरे। ये तो उसका काला पोतण लाग रहे थे, जो इस घर की जो नू दिखा ना, संभाल रही इस घर ने, अर इनका आगा पाछा सारा काम कर रही है। तो उसके ऊपर। या चीज तो खटके थी मेरे, अक वा घर ने संभाल रही है। अच्छा। जिस दिन तै घर में आई थी ना, आगे पाछे हांडा करती, सबके सारा की प्यार ममता, लक्षण हो सै। सब कुछ ले लिया इसने। अरे मुआ लक्षण तो कोना। हम तो बताओ थे किस घर ना मुट्ठी में रखा और एक आदमी ने गुलाम बना ले थारा। एक बात बताऊं जीजी, मैं नू ना चाहूँ थी कि तन्ने नीचा दिखाऊं। मैं आई ने जब सारे एक दूसरे ने झगड़ा करते और सिर्फ काम कारण, मैंने तो वो काम मैं करया था। इतनी भुंडी लागू हूँ ने, बाबू ने और दादी ने मैं राख लूंगी अपने कानी। रह लो बेबे न्यारी बेशक। अरे मेरी बात सुन। जब इतनी गिरण लागी तम, कर लियो अपना काम, फिर देखूंगी कुण सेवा करेगी थारे बेटियां की। जो दादी ने टूम बनवाई थे ना, वे भी इनके छाती मार दे। क्या खातर छाती मार दे? कोई जरूरत म्हारी टूम अर म्हारी चीज, या जमीन जायदाद म्हारी, बजीवा था, मरे ना, जिसका म्हारा जी करेगा, उसते देंगे। और सुनो, टूम तो तीनों आए की बनवा के ले आई थी, पर थारे लखण इसे सै, अक तम तो रोटियां के लायक भी कोनी, इस घर में रहण के लायक भी कोना। अरे जिसके खुद बेईमाना पेट में सै, उसने दूसरे बेईमान दिखेंगे। और रखेगा कौन इन्ने? मैं तो इसने राखूं कोनी, और इसका मन्ने बेरा कोनी, इसने रखेगा के नहीं। भाई, फिर मैं क्यों रखूंगा? झोला पैक कर, लंडा लगा जा। झोला पैक करने आड़े ये बात में लड़ जा, नाली हाथ पकड़ के, और मैं इसने काटू सूं। दादी, दादी। देख लिया भाई सेफ्टी। समझ राखी सै बेटी, अक्कल लाग जाएगी, बाप चाले आऊंगी, जिस दिन सुधर जाएंगी ना, उस दिन यो घर पड़्या खुला सै उनकी खातर। भाई नरसिंह, क्यों रोला कर रख्या है? मेरे पीसे मैं किते और कर लूंगा, रहण दे भाई। तेरी मारी कोना भाई, यो तो तन्ने पैसे मांग लिए और हमने बेरा पाट गया ना, म्हारी ओड़ के तरफ ये घर नहीं धरे थे। इस कहानी का के बेरा पाटा कि ये बहू नू नू कर रही है। चोखा तू आ गया ना, ये पीसे गायब हो जांदे। हमने तो नुए भेद कोन लाग, किन गली गई। भाई, जो घर में कुछ हो रहा है ना, वो ठीक तो हो। अरे गई के वा? क्या ना जा थी, मुंडा में इस तरह बैठी, जाणै कुत्ता टुक्का खातर बैठा हो। उन्हें जगह कड़े सै, कौन ओटे सुनने? तो चल जाएंगे 15 मिनट पछे। मेरी बात सुनो ना, देखो, हूँ तो तुम सारे बड़े हो म्हारे। एक बात बताऊं, इन सब में भी अपना तमाशा बना दादी। साला ने लिया, पीहर ये थोड़ी ओट्या करें ब्याह पाछे, समझ जाएंगी। अरे पीहर ये तो उनने उई कोनी ओट दे, ये तेरह ताली हैं दोनों की दोनों। वाह। लिया जा। चल बेटा, आदत तो मजबूर सै, वे सुधरना तो तेरे कोनी। पाँव पकड़े तो लेके ये भीतर ना, जरूरत ना है। भाई जी, डाल समाज करड़े हो रहे सो ना, नू करड़े हो जाए, आप लांबी हो जाएंगी। बाबू, इज्जत बेइज्जती तो डरा थी, इतनी ना करड़े तो मैं कई दिन पहले हो जाऊं। और तू क्यों खेत में पड़ा था, नू इज्जत बेइज्जती खातर है? बस तो, इब समझ गए ना, के इलाज सै, कर लियो अपना।